दोस्तों हक़ मौजूद सिंध मौजूद जीअं त असां वटि कई आयल महिमान जिन खे दिलि सां भलीकार चऊं था, जंहिंमें आयल असां वटि जेके आयल आहिनि जेके तारीफ़ जा मोहताज न आहिनि, मां तव्हांखे सभिनी जो दीदार कराईंदो हलां थो जेके असां वटि आयल आहिनि। पर पहिरीं शाइरी साईं नज़र प्यासी जेको अलमदद सिंधी संगत जो साबिक़ा चेयरमैन रहियो आहे, उन शाइरी तमामु क़ौमी हिकिड़ी शाइरी रही आहे, तव्हांखे असां ॿुधाईंदासीं। पर मां तव्हांखे संगत जो दीदार कराईंदो हलां। साईं अलीगुल चाढ़ियो, महिरबानी साईं, संगत जा अल्लाह से कुछ साईं नज़र प्यासी, मां खादिम साईं शबीर चाढ़ियो, बिस्मिल्लाह पुरब साईं लख संगत जा साईं इब्राहिम प्यासी, इब्राहिम अब्बासी, उस्ताद पाने से पाण, हक़ मौजूद सिंध मौजूद संगत, साईं मिठल खान, साईं कुर्दो, साईं असां सिंध जो शाइर आहे नज़र प्यासी, उनजी धुन शाइरी उन जी धुन मां कंपोज़ कई आहे। कोशिशि कयूं था निभा करे सघूं, लफ़्ज़ तमामु सुठा आहिनि। सिंधिन जो शान आ धरती, मारवी जो मान आ धरती, मारवी जो मान आ धरती, कसम कुरान आ धरती। हम सिंधी अरब मूंखे न चओ, मूं लाइ सिंध जी मिटी जीअं मां लाइ मतो, जीअं मां लाइ मतो, जीअं मां लाइ मतो। हम सिंधी अरब मूंखे न चओ, मूं लाइ सिंध जी मिटी जीअं मां लाइ मतो, जीअं मां लाइ मतो।
दोस्तनि जे हाणे इसरार सां दोस्त चवनि था त उस्ताद ॻाए असां ॿुधूं, असां हिते वेठा आहियूं ॿुधूं था, दोस्तनि खे शरीक न कयूं, ईअं थी कोन थो सघे। पर हिकिड़ो आख़िरी कलाम असांखे तव्हां ॿुधायो, हे जेका तमामु बहितरीनु क़ौमी शाइरी जेका तव्हां ॿुधाई साईं नज़र प्यासीअ जी, तमामु बहितरीनु, साईं नज़र प्यासीअ खे जस हुजे। पर हिकिड़ो को आख़िरी कलाम ॿुधायो जेका दोस्तनि खे ॿुधाईंदासीं। रोमांटिक पोएट्री है बेहतरीन, वह आमिर सियाल है नौजवान शायर उन्हीं है।
ओ हिकिड़ो सपनो कातिल बणिजी साईं ज़बरदस्त उस्ताद जे बाक़ाइदे माना महफ़िल सुहिणी सुठी ऐं सुहिणे अंदाज़ सां बिल्कुलु वणी दिलि सां ॿुधी साईं नज़र पियासीं तव्हां ॿुधायो असांजा त थकी लही विया वाह वाह सदियुनि जा थक वाह ईअं ई न तक साईं मासात हक़ बाबा उस्ताद असांजा थकी सभु इश्क आहे उलाए छॾिया वाह भोला उस्ताद खे आबाद रखे अहिड़ियूं महफ़िलूं सदाईं बरक़रार सिंध में सॼी बरक़रार रहे बरक़रार भोला आबाद रखे साईं बस तव्हां ॿुधायो दोस्तनि सां कचहरी करे ॾाढो मज़ो आयो उस्ताद वाल जा कलाम साईं बहितरीन तमामु बहितरीन तमामु ज़बरदस्त उस्ताद वाल अशरी खां आख़िरी कलाम असां न ॿुधायूं पर आख़िरी कमेंट सां ॿुधायूं उस्ताद वाल अशरी तव्हां ॿुधायो साईं संगत जी हाज़िरी भरी से जेको पोरियो कयूं था उहो संगत खे ॿुधायोसीं ऐं महफ़िली मूसीक़ी जेका रूह जी ग़िज़ा बि आहे ऐं जेकॾहिं उहा सही न हुजे त पोइ रूह जी सज़ा बि थी सघे थी रूह जी ग़िज़ा करे हिनखे ॻाइजे सो जेको कयूं था राग रिहान ऐं कलेक्शन सिलेक्शन कंपोज़िशन उहा तव्हांजी नज़र कयूं था ऐं असां तव्हां अहिड़ा दोस्त लिसनर अहिड़ा ॿुधण वारा आहिनि त असां इनशाला ॻाईंदा वॾी महिरबानी उस्ताद तव्हांजी तव्हां संगत खे मान बख़्शो असांजो उस्ताद मिठल ख़ान ॾाढो मज़ो आयो तमामु सुठा सुहिणा चहिरा आयल आहिनि असांजो जेको हाल हो मुंहिंजी ख़िदमत में पेश थिया परियां ते नाल हो तमामु बहितरीन असां दोस्तो पाण इन शर्त ते अॼु मोकिलायूं था त वरी सुभाणे इन शर्त ते मिलंदासीं पाण वरी कंहिं हिकिड़े सुठे राग सां गॾु सिंध सलामत सास सलामत सदाईं गॾु वरी सुभाणे पाण मिलंदासीं इन सां गॾु